कम लागता रउआ के है जी। हाय प्रणाम। हेमंत कुमार चौरसिया जी कॉमेडी टीम। वाह। रउआ के है? होरिला बाबा। होरिला बाबा। ये होरिला बाबा हुए हाय सारा भौजाई के टीम रउरे हो। आई हाय भौजाई लोग के टीम है का होरिला बाबा के। भैया कई छोटा राउर लाल में खे जरला कि ना? आय ना जरला। ये होरिला बाबा हुए हाय सारा जितना भी है टीम बानू होला बाबा। यहाँ के होला बाबा है, भोला बाबा ना है, होला बाबा। क्योंकि लड़का अगर ना हो तो के रउआ करवा दे। रउआ से निमन संतोष नाथ बाबा के लोग भाड़ा ना भाग दी कि हे बाबा हमारा बेटा हो जाए तो हम आके रउआ लोग प्रसादी चढ़ाए। यहाँ संतोष नाथ बाबा बड़ा है, बहुत बड़ा का बाबा होंगे। रउआ नाम होला बाबा जेकरा माने जे सब लोग से होला आ जो रउआ से ना होला ओकरे बाबा रउआ वीडियो बंद का। हां ए में फोटो खींचे। कम भोला भंडारी जकर सारा दुनिया पुजारी। ई बाबा होला बाबा हुए होला बाबा जे सब लोग खींचे साया ई खींचे ले चोला इनके नाम है होला बाबा। लेकिन बाबा हमारे बहुत प्रसिद्ध बाबा हैं कॉमेडी के, नो डाउट। थोड़ा हंसी मजाक चलता है, होता है कि नहीं? हाँ हाँ। चलिए आई गाना पे भाव रखा जाओ।